के छौड़ी की नहीं हम कैलिया गाँव घर टोला तोरा चलते चिन्हलिया तोरा कब सुनै गे छौड़ी की नहीं हम कैलिया गाँव घर टोला तोरा चलते चिन्हलिया 24 घंटा रखो हरियम तोरा होठल लिया में 24 घंटा रखो हरियम तोरा होठल लिया में एक मंगा बना के छोड़ दे सब पूरा जिला के गलिया में एक मंगा बना के छोड़ दे लकी सारा के गलिया में के संगे काहे कोई ऐसन काम गे माफ नहीं करतौ छौड़ी तोरा भगवान गे कमलेश के संगे काहे कोई ऐसन काम गे माफ नहीं करतौ छौड़ी तोरा भगवान गे पानी लै गुरु के चलौ गेली पिया के डोलिया में पानी लै गुरु के चलौ गेली पिया के डोलिया में मंगा बना के छोड़ दे रजौली के गलिया में मंगा बना के छोड़ दे नवादा जिला के गलिया में। कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो श्री रामपुर।